जै डुग्गर, जै मां डोगरी। साथियो, में साहिल अखनूरिया, अखनूर आह्ला, अज्ज तुं'दे सामनै अपनी इक डोगरी कविता पेश करन लगा, जिसदा नांऽ ऐ मोबाइल। अगर मेरी कविता शैल लग्गै ते जरूर लाइक करेओ, शेयर करो ते कमैंट बी करो। और मेरा यूट्यूब चैनल ऐ साहिल अखनूरिया, उसी जरूर सब्सक्राइब बी करेओ। डोगरेओ, मेरा इक्कै मकसद होंदा ऐ अपनी डोगरी भाशा गी अग्गें प्रमोट करना। चलो, कविता शुरू करने आं, जरा ध्यान कन्नै सुनेओ। जदूं दा मोबाइल आया, भला इ'न्नै फाह् बनाया, बंदा इ'न्नै बेह्ला कराया। अग्गें दिक्खो, पिच्छें दिक्खो, औंदे दिक्खो, जंदे दिक्खो, सारे मोबाइल गी लग्गे दे। केईं सोशल मीडिया ने ते केईं पबजी ने ठग्गे दे। केईं इंस्टा पर रीलां बना दे, रीचार्ज म्हीनै म्हीनै एह् करा दे। कैसा एह् कलयुग आया, जदूं दा मोबाइल आया, भला इ'न्नै फाह् बनाया, बंदा इ'न्नै बेह्ला कराया। कुड़ियां दिक्खो, मुड़े दिक्खो, कम्मै गी हत्थ निं लांदे। नमियां नमियां स्टोरियां रोज गै पांदे, गाना बी कन्नै गै गांदे, फिल्टर बी चंगे लांदे, केइयें गी पागल बनांदे, चाचू बी हून नेईं थम्हांदे। सारें शैल कैह्र पाया, जदूं दा मोबाइल आया, भला इ'न्नै फाह् बनाया, बंदा इ'न्नै बेह्ला कराया। अपना पराया गेदे भुल्ली, सारे गेदे मोबाइल पर डुल्ली, घरा थ्होंदी खु'ल्ल खु'ल्ली। निक्के जागत बी आनलाइन क्लासें दा नांऽ लेइयै बेही जंदे फोन लेइयै, लांदे कुंडी अंदरा जाइयै। गेमां खेढियै क्लास इं'दी खत्म गै होंदी, फ्ही कुतै कालजै ठंड पौंदी, फ्ही कुतै कालजै ठंड पौंदी। साहिल ने बार-बार इ'यै गाया, जदूं दा मोबाइल आया, भला इ'न्नै फाह् बनाया, बंदा इ'न्नै बेह्ला कराया। जै हिंद, जै मां डोगरी।